आज हमने 17वां चौपाल यहाँ लगली है। हसनपुरा के देवी मंदिर के प्रांगण है। देवी जी के हम चरण स्पर्श करे थी, अपने सबके भी जो यहाँ के ग्रामीण हथी। राजू जी हमनी के मिलल थी, जो अपने ही के वार्ड पार्षद हथी, वही हमनी के मिलल थी। कहल थी कि हमनी के गांव में भी जरा एकर बारे में, भाषा के बारे में जे तोहनी चौपाल लगबी था हूँ, वो बेचारा देखा थी हमनी के फेसबुक और यूट्यूब के माध्यम से, लेकिन आज संपर्क होली उनका से, तो वही अपने के गांव में लेके अलती है। तो उनका हम सबसे पहले हृदय से धन्यवाद करी थी। जो बोर्ड लगल है अभी, तो सुधाकर सर भी, गौतम पराशर जी भी बतल थी भाषा के विषय में। जैसे हमनी के भाषा तो बोला ही, लिखा भी ही, बहुत आदमी लिखा थी, बोला थी, लेकिन हमनी के सरकारी दर्जा न मिलली है। सरकारी दर्जा कहे के मतलब है कि संविधान में एकरा जगह न देवल गई है। अष्टम अनुसूची में भाषा के जगह है, 22 भाषा के जगह ओकरा में देल गई है, लेकिन मगही जे अभी कही थी गौतम पराशर जी की मागधी होबा है, वो मागधी हली। ओकरे हमनी के जे क्षेत्र में पूर्वज हलती, बोले में आसान लगी, भाषा के मगही कर देती है और मगही के जगह न मिलली है। 22 भाषा जे संविधान के अष्टम अनुसूची में शामिल है, ओकरा में नेपाली भी है, लेकिन नेपाली है दूसरा देश है, एक तरह से भारत में है भी ना, लेकिन ओकरा दर्जा मिल गई है। तो ये दुख हो भाई, हमनी के दुर्भाग्य है कि इतना बड़ा मगध साम्राज्य रहली है, एकर पूरा उस समय जे हले 16 जनपद हले, एकर इतिहास अपने सब जानबे करे, कितना प्राचीन रहली है। ओकर भाषा हली मगधी हले, मागधी हले, ओकरे मागधी आगे चल के बनली, ओकर मगही बनली है। ओकरे लगी हमनी अपने के गांव में अली है कि 2027 में जनगणना होता है भाषा के लेके। अभी जनगणना होते है कि अपने के यहाँ कितना सामान है, कितना नौकरी करे हती, शौचालय बनल है कि ना, कितना कमरा है, उस चीज मास्टर साहब आके पूछलती होबे, कितना इनकम है, ई विषय पर बात करती होबे और बात करके बाहर में सीएन नंबर, कंज्यूमर नंबर लिख के चल गलती होबे। वही मास्टर साहब 2027 में अतती फरवरी माह में और पूछता थी कि अपने के यहाँ जो बोले वाला के कितना संख्या है, कौन से भाषा बोला थी, तो कितना ही गांव के क्षेत्र में बहुत लोग ही ताला लगल रहा है, तो उनका भी जो बाहर रहा थी, कम से कम उनका फोन करके, टेलीफोन करके, जैसे अभी सर्वे हुई थे जमीन में, जैसे सब लोग बतलती वैसी होती घड़ी जनगणना में बता दमू कि जहां भी रहमू, अगर हुआ सुविधा रहे तो अपन भाषा जे है, माय के भाषा है, ओकरा में मागधी भरमू, मगही भरमू। काहे कि सब लोग हिंदी क्षेत्र है तो हिंदी भर दे ओकरा में, लेकिन हिंदी अपने सबके मातृभाषा न है, राज्य भाषा है, राष्ट्रभाषा भी न है। ई लगी अपने सब जे लोग यहाँ रहा थी उनका भी कह भी और जे दूर दराज हथी, गांव से गेल हथी, उनका भी मोबाइल के माध्यम से सूचना दे दमहूँ कि भाषा में कम से कम मगही लिखबा हूँ। काहे कि छह चीज होबा ऐसे जनरली जे कोई भी भाषा के अष्टम अनुसूची में शामिल करेला, ओकरा में सबसे बड़ा चीज की संविधान में तो हमनी के जगह न मिलली है, लेकिन पार्लियामेंट के माध्यम से हमनी के मिल सका ही जगह। एकरा लगी के कर सका हती? एकरा लगी जे ई क्षेत्र के सांसद हती, मगध क्षेत्र के, उ बात उठेता थी लोकसभा में। लोकसभा में सदन में पास होती, ओकर बाद राज्यसभा में पास होता है। दोनों सदन के पास होला पर राष्ट्रपति के मोहर लग जाता है, ओकर बाद हमनी के मगही के जे अष्टम अनुसूची में शामिल हो जाता है। ई चलते जो अभी सर भी कही थलती कि विधायक जी तू, सांसद जी तू या कोई बड़िए पदाधिकारी थी, उनका में मगही में बतियम हूँ तो उ सुनता थी कि मगही भाषा का होबे, कितना कोमल भाषा होबे, कितना उदारवादी भाषा होबे। ई बात सुन के उनका भी लगता है तो वो भी कुछ न कुछ प्रयास करता थी। ई लगी हमनी अली है और ई बात कह के हम अपन वाणी के विराम दी थी। जय मगध, जय मगही, जय।